जियो गर्दा मचा दिए कल स्टेज शो में पवन सिंह। अरे भैया एकदम दिल जीत लेलक। काल से मिजाज गरम रहे कनी के बोली सुन के। मुँह दम बा तो मुँह पा के बोलो सब। पीछे माछी नियन भन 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 करत रहसन। काल 4 गो माछी 5 गो रहसन भनभनात रहसन। तनी मुनी ढरका ले रहसन। भन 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 कैलसन आ रख दिलसन। एगो कहते कि बोट बिगाड़ दे। अरे तू का हो कि तू बोट बिगाड़ देबो? हमनी के नहीं जा तारा एगो से बोट बिगड़ जाई हैं? एगो क्वेश्चन बा। हमारा अपन पब्लिक जो हमारा के प्यार करेला, जो पवन सिंह के प्यार करेला, कोठा पुत्र किसको बोलते हैं? कमेंट में ज़रूर ये कमेंट करके बताइएगा आप लोग। और कल का पवन सिंह का स्टेज शो आप लोगों को कैसा लगा है, पवन सिंह का जवाब कैसा लगा है, ज़रूर बताइएगा। इन चुतियों लोग को जवाब देना बहुत ज़रूरी हो गया है। इनका मन बढ़ गया है एकदम से। पवन भैया से निवेदन है कि इनका क्लास अब लाइन बाई लाइन लगना स्टार्ट होना चाहिए। हम लोग तो है ही है। जय श्री राम।